कल राती दी साढ़ी शुरुआत दे बारे च में अपनी रूह च बड़ा खरा मसूस करेआ करदी ही। जानदे ओ, ओह् केई बारी साकी पता निं होंदा कि अस इन्ना कड़ियां गी केह् आखन, पर में इसने नांऽ दिंदी आं प्रभु दी पछान दा ज्ञान। प्रभु दी पछान उस तो जुड़ी होंदी ऐ जेह्ड़ा असां उन्हां तो करन दी उम्मीद करी सकने आं। ज्ञान अक्खर साढ़े आस्तै बड़ा जरूरी ऐ इस सभा च, कि'यां कि असां जानकारी दे बारे च निं सिक्खा दे हन। साढ़े अल बड़ी सारी जानकारी ऐ, पर साकी ज्ञान दी लोड़ ऐ। असां गी जानने दी जरूरत ऐ कि असां जानने आं कि अस जानने आं कि अस जानने आं इन्नी गैहराई ने कि कोई बी हालात असां तो उस तो छिनी निं सकदे। जिसलै अस सचमुच जानने आं कि प्रभु असां तो प्रेम करने हन, फिर चाहे ओह् जेह्ड़ा बी होए, तुस कदें प्रभु दे प्यार पर शक निं करगे, कि'यां कि ओह् तुसां दे जीवन च ज्ञान बनी जन्ना ऐ। कल रात असां ने इफिसियो 1:17-19 तो शुरू करेआ हा, जिसलै पौलुस ने गिरजे दे आस्तै प्रार्थना करी ही कि उन्हां ज्ञान कन्नै उजाला मिले प्रभु गी जानने दे आस्तै, प्रभु गी आस्तै, ना कि उं'दे जानने आस्तै, उन्हां गी जानने दे आस्तै। में निं समझदी कि असां इसदी कल्पना बी करी सकदे हन कि किन्ना हैरानजनक होंदा ऐ एह् गलान दे काबल होना, "में प्रभु गी जानना।" अक्सर अस सोचने आं, एह् बड़ी गल्ल होंदी ऐ जिसलै अस कुसै मशहूर आदमी ने जानने दी गल्ल करने आं। अस एह् गलाई सकने आं, "अस जानने ओ, में पादरी ने जानना हा, में उं'दे नाल खाना खाया हा," जां "में जाननी आं, ओह् जानने आं कि लोक मिगी बाह्र केई दिक्खने आं, तां उन्हां दा कुछ एहो जेहा हाल।" मेरा मतलब, में कल इक औरत गी दुकानै च दिक्खेआ, जिसलै में इक पर्स खरीदन गेई ही, कि'यां कि में कल गलाया हा, मेरे जूते कन्नै पर्स इत्थै पुज्जे दे ही, सो मेरे अल सिर्फ एही आह्ले हन। में उन्हां गी पाया, कन्नै मिगी ओह् खरे लग्गे, इस आस्तै में सोचेआ, "अज्ज में इन्हां नेईं पांग।" कन्नै लोक सोचदे हन कि उस बक्से च रैह्नी आं। मतलब, में टीवी च रैह्नी आं। इस आस्तै जिसलै ओह् मिगी होर जगह पर दिखदे हन, तां कुछ एहो जेहा, ओह् बड़े उत्साहित होंदे हन। ओह् जनानी ने गलाया, "तुस टीवी दी ओह् जनानी दी तरह दिक्खने ओ।" इस आस्तै में गलाया, "हां, हां, में ओही आं।" फिर उ'न्नै आखेआ, "मिगी उसी अपनी भैन गी दस्सना होग।" में चाह्न्ना आं कि तुं'दे गी ज्ञान होए प्रभु ने जानने दे बारे च। उन्हां ने अग्गें गलाया ऐ, "तुसां जानी लियो कि उसदे बुलाने तो कोई एहो जेही उम्मीद होंदी ऐ, तुस उम्मीद दी लत्त पाई लियो अपने जीवना च।" सब आखो, "मिगी उम्मीद दी आदत ऐ।" उन्हां गलाया, "में चाह्न्ना कि तुस जानी लियो कि उसदे बुलावे तो किहो जेही उम्मीद होंदी ऐ, कन्नै एह् उसदी जगीर की जेह्ड़ी मसीह च तुं'दे ही ऐ।" जिसदा मतलब एह् ऐ, पौलुस ने आखेआ, "तुसां गी उसदे बारे च ज्ञान दी लोड़ ऐ जेह्ड़ा मसीह च ऐ, जेह्ड़ा तुं'दा ऐ, कन्नै ओह् जेह्ड़ा तुस प्राप्त करना चांह्दे ओ।" कन्नै आखर च उन्हां गलाया, "में चाह्न्ना तुस जानी लियो उसदी समर्थ।" असां दी ओर जेह्ड़ा भरोसा करने हन, किन्नी महान ऐ। कन्नै याद रक्खो, एह् ओही शक्ति ऐ जिसने मसीह गी मुर्दां चों जलाया। कन्नै जे असां च बी कोई एहो जेही ताकत ऐ जिसने उन्हां गी फिरी जिंदा कराया ऐ, बाइबल दे अनुसार साढ़े शरीरां गी क्रियाशील बनाना चाहिदा ऐ। इसदा मतलब ऐ, वाह, किन्नी शक्ति ऐ! साढ़ी देह ने ताकत मिलनी ऐ। इस आस्तै असां अज्ज एह् जारी रक्खने आह्ले आं, खास तौर तो गल्ल करना उसदे बारे च जेह्ड़ा मसीह च साढ़ा ऐ। जे में सारेआं दे बारे च गल्ल गलाना चाह्वां तां मिगी इत्थै इक बरस रैह्ना पौंग, कन्नै तां तक बी में भूमिका ही बंधी दी होंग। खैर, तुसां जरा ज्यादा समझी लैंग। अस प्रभु ने कि'यां जानी सकने हन? मेरे आस्तै ते खलोई के धार्मिकां दी तरह गलाना आसान ऐ, "असां प्रभु गी जानने आं।" पर असां उन्हां गी कि'यां जानी सकने आं? अस उन्हां गी उं'दे वचनें द्वारा जानी सकने आं। साकी प्रभु दा वचन जानना चाहिदा ऐ। जे तुस लगातार प्रभु दे वचन दा अध्ययन नेईं करना चाह्ने, तां प्रभु ने जानने दी गल्ल भुल्ली जाओ। तुस प्रभु ने ओहो जेहा नेईं जानी सकदे जि'यां असां आखा दे हन, सिर्फ इस आस्तै कि तुसां गी कुसै होर दे भरोसे ते संतुष्ट नेईं होना ऐ। प्रभु पर खुद भरोसा करो। असां प्रभु गी उं'दे वादेआं दे द्वारा जानी सकने आं, कन्नै साकी हर वादे गी निजी तौर पर लैना चाहिदा ऐ। साकी जानना चाहिदा ऐ, प्रभु असां तो उम्मीद करने आं, कन्नै ओह् सचमुच असां तो उम्मीद करने आं। सब तो पैह्ली गल्ल ओह् ऐ, चाह्न्ने हन कि असां भरोसा करिए। कदें अविश्वास, कदें शक्क, फिरी थोह्ड़ा जेहा विश्वास, फिर थोह्ड़ा जेहा विश्वास निं, बल्कि भरोसा करो। यूहन्ना 11:40 दे अनुसार, जे तुस भरोसा करंग, तां प्रभु दी महिमा गी दिखंग। इस आस्तै तुस चाहे जेह्ड़ा बी सैह्न करा दे होन, तुं'दा कम्म ऐ कि उसने सैह्न करना, बल्कि भरोसा करना। भरोसा करो कि प्रभु तुं'दे कम्म करा दे हन, चाहे तुस जि'यां बी मसूस करदे होन। एहो जेही हालत बी होए जे तुसां ने प्रार्थना कन्नै प्रभु पर भरोसा करेआ ऐ, कन्नै तुसां गी वचन च इक वादा मिलेआ ऐ, जेह्दे अनुसार प्रभु उस तो निपटी लैंग, तां तुं'दा कम्म होंदा ऐ भरोसा करना। आमीन। एहो जेहा मसूस होंग, मन्नो कुछ निं होआ दा, पर में तुसां गी यकीन देई सकनी आं कि कुछ होआ दा ऐ। एह्दे बाद साकी एह् बी जानने दी लोड़ निं, कन्नै में चाह्न्नी आं कि तुस उस पर खास ध्यान देओ, कि'यां कि अस एह्दे बारै अज्ज गल्ल करना चाह्न्ने आं। साकी एह् बी जानना चाहिदा ऐ, प्रभु दे जानने दा इक हिस्सा ऐ कि अस जानिए कि उन्हां तो केह् उम्मीद करनी चाहिदी ऐ। देव कन्नै मिगी हैरानी होंदी ऐ, कि'यां कि साढ़ा ब्याह् होए 43 साल होई गे हन, कन्नै तौले 44 पूरे होई जांग, एह् स्हेई ऐ ना? कन्नै एह् उन्हां तो केह् उम्मीद करनी चाहिदी ऐ? में अज्ज तुसां तो तुसां दी उम्मीदां दे बारे च गल्ल करना चाह्न्नी आं। मेरे विचारे ने अस प्रभु तो उम्मीद करने आं कि ओह् साढ़े पाप माफ करंग। असां चों ज्यादातर जिन्ना कि इस गल्ल दा जरा बी ज्ञान होना ऐ कि उन्हां दा मसीह होन दे केह् मतलब ऐ, ओह् प्रभु दे अनुग्रह तो एह् समझी लैंदे हन कि असां प्रभु तो उम्मीद करदे हन कि साढ़े पापां गी माफ करन। तुस होर केह् करन दी उम्मीद करने ओ? तुस नियमित रूप तो प्रभु तो अपने आस्तै केह् करन दी उम्मीद करने ओ? जां तुस खाल्ली रेही के सिर्फ एह् गलाने हन, "में निं जानदा"? कन्नै इंतजार करने कन्नै दिखदे हन। में इन्हां बरसां तो चाहे एह् सिक्खेआ ऐ कि मिगी अपने जीवन दे हर दिन उम्मीद करनी चाहिदी ऐ। कन्नै में उन्हां उम्मीदां गी दोहरानी आं, ओह् मेरी प्रार्थनावां दा इक हिस्सा ऐ। लोक गलाने हन, जिसलै में प्रभु दे नाल समें गुजारना तां समझ निं आंदा कि में केह् करां। उन्हां कम्मां चों इक जेह्ड़ा तुस करने चाहिदे ऐ, एह् कि प्रभु गी गलाओ, तुसां केह् उम्मीद करा दे हन। कन्नै साकी मजाक च कन्नै हक दी भावना दे कन्नै गलाना ऐ, बल्कि इ'यां गलाना ऐ कि प्रभु, तुसां ने गलाया हा कि तुस एहो जेहा करंग, कन्नै में तुसां तो ओह् करन दी उम्मीद करा दा हां, कि'यां कि में जानना हां कि तुस अपनी जबानी दे पक्के ओ। इस तो प्रभु दा आदर होंदा ऐ। इस आस्तै अज्ज गलाओ, में उम्मीद करा दा हां कि अज्ज में जित्थै जांग, तुसां मेरी मदद करंग, कि'यां कि में तुसां दी औलाद हां, ना कि एह् सोचना कि मेरी धोबी दे कुत्ते जेह् हालात हन। चाहे अतीत च तुसां दा किहो जेहा बी अनुभव होया, तुसां उसी बदली सकने ओ, तुसां उसी बदली सकने ओ। तुसां एह् इंतजार निं करना कि कोई होर आई के तुसां खुश करंग। तुसां उसी बदली सकने ओ प्रभु दे कन्नै सैह्मत कन्नै, शैतान दे कन्नै असैह्मत होई के। तां तुसां प्रभु तो केह् उम्मीद करदे हन? में चाह्न्नी आं कि तुस दो वचनां गी दिक्खो, भजन 26:1। यहोवा मेरा इंसाफ कर, कि'यां कि में खराई तो चलना आं। में प्रभु पर भरोसा कीता, निर्भर रेहा कन्नै बिना डगमगाए भरोसा कीता। कन्नै मेरा भरोसा, दाऊद ने गलाया, "में पूरी कोशिश कीती स्हेई कम्म करने दी, हुन में तुसें गी अपने जीवने च कम्म करने दी उम्मीद करा दा हां।" कन्नै मिगी एह् प्यारा ऐ, आओ पढ़ो भजन 27:13-14। जे मिगी भरोसा निं होना कि जीवतां दी धरती पर यहोवा दी भलाई ने दिखगा, तां में बेहोश होई जाना। यहोवा दा रस्ता दिखदा रैह्, हियाव बंद कन्नै तेरा दिल मजबूत रैह्। हां, यहोवा दा ही रस्ता दिखदा रैह्। असां बाइबल च एह् अक्खर दिक्खने आं, यहोवा दा रस्ता दिक्ख, बाट जोने दा अक्खर पूर्ण मतलब एह् ऐ इंतजार करना। जे तुस इस अक्खर दा यूनानी च अध्ययन करंग, तां इसदा मतलब एह् ऐ लालसा करना, ताक च रैह्ना। उम्मीदपूर्ण, तुसां कुसै बी समें प्रभु तो प्रकट होने दी उम्मीद करदे हन। तुसां उस दिन अपनी उपलब्धि दी उम्मीद करने ओ। तुस अपेक्षा करने ओ कि तुसां दे प्रियजन, जिन्हां दा बचाव निं होया, स्हेई वचन सुनने कन्नै घरै आई के तुसां केह् गलांग, "में मसीह ने कबूल करेआ ऐ।" तुसां शरीरिक स्वस्थ दी उम्मीद करा दे हन। तुस उम्मीद करा दे हन कि तुसां ओह् जाब मिलगी जिसकी तुआकी जरूरत ऐ। तुसां बेही के खालीपन तो प्रभु दा रस्ता नेईं दिक्खा दे ओ। ओह् होना ऐ। प्रभु कु'न ऐ? मेरा मतलब, मूसा ने गलाया, "तुस उम्मीद करने ओ कि में उत्थै जाई के फिरौन ने गलांग कि इस प्रभु ने मिगी भेजेआ ऐ, कन्नै एह् कि उसने तुसां दे लोकां गी जाने देना चाहिदा ऐ। में उन्हां ने गलांगा कि तुस कौन ओ? तुसां दा नांऽ केह् ऐ? आओ, निर्गमन 3:13-14 दिक्खो। मूसा ने प्रभु गी आखेआ, "जिसलै में इस्राएलियां अल जाई के उन्हां ने गलांगा कि तुसां दे पूर्वजां दे प्रभु ने मिगी तुं'दे अल भेजेआ ऐ, तां ओह् मिगी पुच्छन कि उसदा नांऽ केह् ऐ, तां में केह् दस्सां?" कन्नै मिगी एह् प्यारा ऐ, प्रभु ने मूसा गी आखेआ, "में जो हां, में हां।" फिरी उसने गलाया, "तू इस्राएलियों ने एह् गलाना कि जिसदा नांऽ में हां, उसने ही मिगी तुं'दे कोल भेजेआ ऐ।" हून एह् बड़े सारे म्हान अर्थ होई सकदे हन इस समें पर। एह् बधिया ऐ ना? प्रभु इक्की समें पर मेरे कन्नै, कन्नै तुसां कन्नै बी होई सकदे हन, चाहे असां दुनिया दे अलग-अलग हिस्सेआं च होन। सो सर्वव्यापी हन, इक्की समें पर हर जगह। ओह् सब जानदे हन, तुसां दे जीवन दी कोई गल्ल उन्हां तो हैरान निं करनी। ओह् हरदम त्यार रैह्ने कन्नै एह् निं गलांदे, "में इस दी उम्मीद निं करा दा हा, हुन में केह् करंग?" तुस प्रभा गी हैरान निं करने। तुं'दी बेवकूफी प्रभु गी हैरान करनी ऐ। तुं'दी कमजोरियां, तुं'दी असफलतावां उन्हां गी हैरान करनी ऐ। ओह् तुं'दे गी उन्हां गी करन तो पैह्लें ही उं'दे बारे जानदे हन। प्रभु शुरू तो लेई के समाप्त तक सब जानदे हन, कन्नै ओह् सर्वशक्तिमान हन। एहो जेहा कुछ नेईं जेह्ड़ा प्रभु दे आस्तै नामुमकिन ऐ। इस आस्तै जिसलै चेले नां च एह् कन्नै तूफान आए, कन्नै उन्हां सारेआं गी घबराहट होन लगी, यीशु ने गलाया, "तुस इन्ने डरे सैह्मे की ओ?" उन्हां ने चेलेआं गी एह् निं दस्सेआ कि ओह् केह् करने आह्ले हन। उन्हां ने चेलेआं गी एह् दस्सेआ कि ओह् कु'न हन। ओह् साकी दस्सना निं चांह्दे कि ओह् केह् करने आह्ले हन। उन्हां ने बस इन्ना गलाया, "तुं'दे उसदी फिकर करन दी लोड़ नेईं, कि'यां कि में इत्थै आं।" इस आस्तै जिसलै अस समझने हन कि प्रभु इत्थै हन, फिर असां शांत होई सकने हन, कि'यां कि साकी पता ऐ कि जे असां उन्हां पर भरोसा करगे, तां जेह्ड़ा करन दी लोड़ होंग, तां ओह् उसने जरूर करंग। "में जो हां, सो हां।" प्रभु दा चरित्र उन्हां दे नां च समाया होया ऐ। ओह् पैह्ला नां जेह्ड़ा प्रभु ने मूसा गी दस्सेआ हा, ओह् हा जिसगी बोलेआ बी निं जा सकदा। उन्नै गलाया, "में हां।" में इसगी बेहतर तरीके नै निं बोली सकनी। एह् अफसोस दी गल्ल ऐ, पर उन्हां ने गलाया कि "में हां।" इसदा उच्चारण मुश्किल ऐ, कि'यां कि इस च स्वर निं हन। उस तो एह् बी निं दस्सी सकने कि प्रभु केह् ऐ। प्रभु असां तो इन्ने उप्पर हन। असां एह् बी निं दस्सी सकने कि ओह् केह् हन। असां बस इन्ना जानने हन कि ओह् प्रशंसनीय हन, ओह् अनोखे हन, उं'दी ताकत असीमत ऐ, उ'नें नप्पेआ निं जा सकदा, कन्नै असां उन्हां गी जानी सकदे हन। ओह् आई के तुसां दे अंदर रौह्ना चांह्दे हन। तां फिरी असां कि'यां रेही सकने हन निराश कन्नै, आत्म दया तो लिप्त कन्नै? इसदा कारण दस्सां? कि'यां कि अस गलत गल्लां पर चिंतन करने हन। अस उस च उलझी जाने हन जेह्ड़ा अस दिक्खी कन्नै मसूस करी सकने आं। ध्यान देओ, सब तो जरूरी होना ऐ अपने बल पर प्रभु च ताकतवर बनना, क्योंकि तुस हर समें खुश रेही सको। खरा तां उन्हां ने उं'दे नां च कुछ स्वर जोड़े, कन्नै ओह् बनेआ फिरी याहवेह, फिरी ओह् जेहोहा बनेआ, फिरी यहोवा, जिसदा मतलब ऐ प्रभु। कन्नै ओह् उसने होर अग्गें लेई गे, कन्नै उन्हां ने उं'दे नां कन्नै नां जोड़ने शुरू कीते, जि'यां कि यहोवा राफा, जिसदे बारे च असां अज्ज गल्ल करने आह्ले आं, जिसदा मतलब ऐ प्रभु मिगी चंगा करने आह्ले आं। प्रभु दा नां इन्ना जरूरी ऐ कि 10 आज्ञावां चों इक ऐ कि तू प्रभु अपने परमेश्वर दा नां बेकार च निं लैंग। मिगी इत्थै 1 मिंट कड्ढी के गलाना होंग कि प्रभु दा नां बेकार च निं लैना। सिर्फ प्रभु आखी के, कि उं'दे कन्नै कोई गाली जोड़ना निं ऐ। असल च चाहे सब तो छोटा तरीका ऐ लोकां द्वारा प्रभु दा नां बेकार च लैन दा। उसदा मतलब ऐ कि उसदा नां बेकार च कन्नै घटियापन तो लैना। उन्हां तरीकां चों इक, जिस तो लोक बिना समझे एहो जिहा करदे हन, सिर्फ एह् गलाई के कि "मेरे प्रभु, एह् बड़ा मजेदार ऐ।" टीवी पर लोकी, ओह् सारे लोकी जिन्हां च बड़े सारे नास्तिक होन दा दावा करदे हन, हर बारी कुछ होने पर गलांदे हन, "हे प्रभु, एह् बेवकूफी ऐ कि नेईं?" तुस पैह्लें ही आखी चुके होन कि तुसां की प्रभु तो कुछ लेना देना निं ऐ, पर हुन, हे प्रभु, कि'यां कि तुआकी इक समस्या ऐ, कन्नै इसदा उन्हां लोकां दे आस्तै कोई मतलब निं हुंदा, ओह् इक आदत बनी जंदी ऐ। मैं इसने उस तो ज्यादा म्हत्तव निं दिंदी जिन्नी कि देना चाहिदा, पर मेरे अनुसार उस तो जरूरी एह् ऐ जिन्ना अस समझदे हन। कन्नै मैं तुसां की प्रोत्साहित करना चाह्न्नी आं, तुस समझी लियो कि उस नां च ताकत ऐ। हुन यहोवा दे अग्गें जुड़े सारे नां, सारे यीशु दे नां च शामिल हन। साकी अज्ज असल च उन्हां सारेआं नां की सिर्फ पढ़ाई दे आस्तै जानने दी जरूरत ऐ, कि'यां कि साढ़े अल हर नां तो उच्चा नां ऐ कि यीशु दे नां पर हर घुटने की झुकना चाहिदा ऐ। उंदा नां प्रतीक ऐ हर उस चीज दा जेह्ड़ा प्रभु हन, यीशु। आमीन। इस आस्तै असां कदें उसदा नां लैना निं चाह्ङ, ओछेपने जां बेकार च। पर मेरा इरादा ऐ कि कुछ समें कड्ढी के तुं'दे कन्नै उं'दे बारे च गल्ल करां, जि'दे बारे च में अजकल पूरी पढ़ाई करनी आं, पर मिगी एह् सचमुच जरूरी मसूस होआ। कन्नै ओह् ऐ जेहोवा राफा, प्रभु साढ़े स्वस्थकर्ता। 3 यूहन्ना 2 दे अनुसार, हे प्रियजन, जि'यां तू आत्मक तरक्की करा दा ऐ, इ'यां ही तू सारी गल्लां च उन्नति करे, कन्नै भला चंगा रहे। असां ते एह् जानने हन, साढ़ी रूह कुसै बी शरीरिक चीजां तो ज्यादा जरूरी ऐ। इस आस्तै असां की सब तो पैह्ला कन्नै जरूरी कम्म एह् करना ऐ कि साकी आत्मिक परिपक्व बनना ऐ। जीवन भर बिगड़े होए बच्चेआं दी जि'यां रैह्न दी बजाए साकी प्रभु दे मर्द कन्नै औरत बनना ऐ। ताकि प्रभु च तरक्की करनी ऐ, पर ओह् संपन्न होने दे बाद प्रभु साढ़े बाहरी फल च बी बढ़ोतरी देना चाह्न्ने हन। प्रभु साढ़े आस्तै जेह्ड़ा चाह्न्ने हन, उन्हां च दो हन जे असां समृद्ध बनन कन्नै साढ़ी जरूरतां पूरियां होन, कन्नै उं'दे बाद बी साढ़े अल बड़ा कुछ हो, होर लोकां गी आशीष देने आस्तै। में इसने जिन्ना होई सके आसान अक्खरां च दस्सनी आं। तुसां गी एह् सुनी के बड़ा धक्का लग्गेआ क्या? जे ओह् चाह्न्ने हन में खरा मसूस करां, में इन्ना बुरा कैं मसूस करनी आं? अस ओह्दे बारे च गल्ल करने आह्ले आं ना। निर्गमन 15:23। मिगी उन्हां सारेआं गी जरूरत निं ऐ। आओ, वचन 26 दिक्खिए। में बेध्यानी तो आखी दित्ता हा, जे तू अपने प्रभु यहोवा दा वचन तन मन तो सुने, कन्नै जेह्ड़ा उं'दी नजर च स्हेई ऐ, ओह् करे, तुस तां तक बेही के सुनी सकने ओ, जिल्ले तक तुसां दे कन्न निं पक्की जान। पर जे तुस बाहर जाई के ओह् निं करंग जेह्ड़ा सुनने ओ, तां इस तो सुनी के कोई फायदा निं होंग, ना ओह् तुं'दे जीवन च कुछ बदलगा। असल च हर बारी गिरजे दे दरवाजे तो अंदर आने पर तुं'दे की मनै गी त्यार करना चाहिदा। अज्ज में अंदर जांग, कन्नै में ओह्दे कुछ सिखगा, कन्नै जो सिखगा उसी अपने जीवन पर लागू करंग। इस आस्तै जे तू अपने प्रभु यहोवा दा वचन तन तो सुने, कन्नै जेह्ड़ा उसदी नजर च स्हेई ऐ, ओह् करो, कन्नै उसदी आज्ञावां पर कन्न लगाओ, कन्नै उसदी सारी विधियां मन्नो। अग्गें ओह् गलाने हन कि जिन्नी बीमारी में मिस्त्रियां पर भेजी ऐ, उन्हां चों इक बी तुस पर निं भेजंग, कि'यां कि में तुं'दा चंगा करने आह्ला आं। आओ, हुन इक गल्ल समझी लैने आं, यीशु साढ़े डाक्टर हन। में प्रभु दा अपने डाक्टरां कन्नै दवावां दे आस्तै शुकराना करनी आं। असां च ज्यादातर हुन उन्हां दे बिना मरी गए होने। पर असां च बड़ी गलती करने आं जे प्रभु ने नजरअंदाज करने आं। में मन्नी आं कि इलाज दा ज्ञान प्रभु ने दित्ता ऐ, कन्नै एह् कि प्रभु ही सर्जनां तो मुश्किल कम्म करने दी काबलियत दिंदे हन, जेह्ड़ा ओह् करने हन। में मन्नी आं कि प्रभु उं'दे हत्थां द्वारा कम्म करदे हन। इस गल्ल दी संभावना ज्यादा ऐ कि डाक्टर तुसां दी मदद करी पांग, कन्नै दुआवां तुसां दी मदद करी पांग, जे तुस पैह्लां ही प्रभु दे अल जाई के उन्हां ने एह् गलांग, "मिगी पता ऐ ओह् मेरी मदद निं कर पांग जे तुस उं'दी मदद निं करंग।" इस आस्तै तुस जिन्ने बी डाक्टरां वल जाओ, चाहे तुस किन्ने बी उपाय करन, इस आस्तै तुस चाहे जिन्ने बी डाक्टरां दे अल जान, तुस चाहे किन्ने बी उपाय करी लैन, में तुं'दे गी लेई जाना चाह्न्नी आं नींव दे पासै। में तुसां दा चंगा करने वाला यहोवा हां। प्रभु तुं'दे डाक्टर हन। प्रभु दा वचन तुं'दी दवा ऐ। चंगाई तुसां दे पूरे अस्तित्व दे आस्तै ऐ, सिर्फ शरीरिक नेईं, बल्कि मानसिक, भावनात्मक, आर्थिक, समाजिक। नीति वचन 4:20 च, "हे मेरे पुत्र, मेरे वचन ध्यान धरी के सुन, कन्नै अपना कन्न मेरी गल्लां पर लगा। इन्हां गी अपनी अक्खां तो दूर ना होन दे, बल्कि अपने मन च धारण कर। कैंह् कि जिन्हां गी ओह् प्राप्त होनी ऐ, उं'दे जीवित रैह्न दा कन्नै उं'दे शरीर दे चंगे रैह्न दा कारण होनी ऐ।" सो, प्रभु दा वचन दवा दी तरह होना ऐ। इक अनुवाद च लिखेआ ऐ, "वचन दवा ऐ", तां एह् साफ ऐ कि तुसां गी इक एही कहना चाहिदा ऐ, खास रूप तो जे तुसां गी चंगाई दी लोड़ ऐ, और जां तुस उस तो ज्यादा चाह्न्ने ओ, जो ईश्वरीय स्वास्थ पाना चाह्न्ने ओ, तुसां चों किन्ने इस च फायदे दा सौदा करना चांह्दे हन? तुस ना सिर्फ चंगे होना, बल्कि ईश्वरी स्वास्थ प्राप्त करना चाह्न्ने ओ, ठीक ऐ? असां गी आक्रामक होना चाहिदा ऐ, सिर्फ रक्षात्मक नेईं। साकी सिर्फ आपूं गी होने आह्ली समस्या दा विरोध नेईं करना ऐ, फिरी दूजी समस्या होने पर उसदा विरोध नेईं करना ऐ। असां गी आक्रामक बनी के समें तो पैह्लें ही ओह् करना चाहिदा ऐ जेह्ड़ा करना जरूरी हो। एह् निश्चित करने कि असां उस पैह्लू च ताकतवर आं। इस आस्तै तुसां गी अलग-अलग वचन सिक्खने चाहिदे ऐ चंगाई दे बारे, प्रभु दी भलाई दे बारे, इस बारे च कि ओह् तुं'दी जरूरतां पूरियां करना चांह्दे हन। असां गी उ'नें पर ध्यान लगाना सिक्खना चाहिदा ऐ, कन्नै उद्देश्यपूर्वक उन गल्लां दे बारे सोचना चाहिदा ऐ। ध्यान लान दा मतलब एह् फुसफुसाई के हौले-हौले मूंह च गलाना, क्योंकि तुस कम्म करा दी ऐ। में हुन तुं'दे आस्तै प्रार्थना करना चाह्‌ंगी, तुं'दी चंगाई आस्तै। पिता, अस तुं'दे पर भरोसा करने आं, कन्नै मिगी भरोसा ऐ कि यीशु ने तुं'दी भेजेआ ऐ साढ़े रोगां च चंगे करने आस्तै, साढ़े पापां गी माफ करने आस्तै। तुसां दे वचन च लिखेआ ऐ कि उसदे कोड़े खान तो अस चंगे होई जांग, संपूर्ण बन। पूरी बाइबल च यीशु दे रोगियां गी ठीक करन दे बारे च लिखेआ ऐ। तुसां गलाया ऐ कि जे अस भरोसे तो रोगियां दे आस्तै प्रार्थना करंग, तां ओह् चंगे होई जांग। इस आस्तै अज्ज में सारेआं दे आस्तै प्रार्थना करनी आं, जेह्ड़ा दिक्खा दे हन, कन्नै जिन्हां गी बमारी, रोग जां शरीर च दर्द ऐ, में तुसां दे आस्तै प्रार्थना करनी आं कि तुस इसी समें प्रभु दी चंगा करन दी ताकत गी मसूस करंग, कि तुस अपनी पूरी चंगाई दे आस्तै उन्हां पर भरोसा करंग, बजाए इसदे के लच्छन इकदम चले जान जां हौले-हौले घट्ट होई जान, कि तुस भरोसे च मजबूत रैंह्ग, कन्नै भरोसा करंग कि प्रभु तुं'दे च कम्म करै करदे हन। यीशु मसीह दे नां च चंगे होई जाओ। पिता, अस तुसां दे आभारी हन कि तुस साढ़े शरीरां च कम्म करे करदे हन, कन्नै यीशु दे नां च तुं'दी महिमा होंग। आमीन। प्रभु दी कृपा होए, तुं'दा दिन वधिया गुजरे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।